जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत है आप मन के अपन यूट्यूब चैनल नमिता सीजी ब्लॉग में। मैं बढ़िया हूँ, आशा करत हूँ आप मन भी बढ़िया हो, स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। आज देव उठनी एकादशी हरे संगवारी हो, त देव उठनी एकादशी के सब्बो संगवारी मन ला ढेर सारे शुभकामनाएं, गाड़ा गाड़ा बधाई। आज त्योहार हरे त मैं रंगोली बना डरे हूँ संगवारी हो, और वीडियो में आगे देखहू। त चल अब नीचे जाहूँ मैं हा। आज मोर रंगोली बनाए के मन नहीं रहिस संगवारी हो, काबर कि मोर कमर दर्द करत रहिसे, और 2-3 दिन हो गए बारी काम करत हन ना, निंदाई विंदाई करत रहेन, थरहा लगाए के काम चलत रहिस हवे, तेकर नाम से एकदम ज़्यादा कमर दर्द करत रहिस, त आज मैं नहीं बनाओं कहत रहेंव। त मोर हस्बैंड ह किहिस हवे कि छोटे से बना दे दिया जलाए बर करके, त ये बीच के ला अपन बनाए हवे, हम कलर डालत हूँ और ये मन ला मैं बनाए हूँ। ये बन गे संगवारी हो, कइसने दिखत तेला बताहू मोला। सुबह थरहा लगाए रहेंव, अभी लाल भाजी बोत हूँ। ये लाल भाजी के बीजा हरे, इही लगाए हूँ। ये मोर हस्बैंड ह लाल भाजी बीजा बोए हूँ, तेला पलटत हे संगवारी हो। मोर हस्बैंड ह बीजा बोए हूँ, ते मिट्टी ल पलट लिसे, अब ओमे पानी डालत हूँ संगवारी हो, हल्का हल्का। पानी त अब देवा गे संगवारी हो। मोर रंगोली तो बना डरे हूँ, छोटे से बनाए हूँ। मैं बनात रहेंव त मोर देरानी आए रहिस हवे, हमरो घर के ल बना देबे करके, त चल उंकरे घर के रंगोली ल बनाए जाहूँ। मैं रंगोली बनाए बर आए रहेंव, लेकिन लइका मन बना डरे हे, अच्छा बने हे एकरो ह। शाम हो गए संगवारी हो, अब दिया जला लेत हूँ। छत्तीसगढ़ में देव उठनी एकादशी त्योहार ला जेवठनी त्योहार भी कथे। ए सब्बो दिया जला ले हूँ संगवारी हो। चल त संगवारी हो, मैं दिया मन ला मढ़ा लेत हूँ देवता मन में। तुलसी माता के पूजा करे हन तेकर वीडियो नहीं बना पाएन संगवारी हो, काबर कि मोर हस्बैंड अउ मैं पूजा करत रहेन त वीडियो बनैया कोई नहीं रहिसे। ओ टाइम लक्ष्मी माता मन के पूजा करे हन तेकर दरी ना मोर देवर बेटा ल बुलाए रहे हूँ, त वो ह करत रहिसे रिकॉर्ड ला। अउ ये टाइम तो वो ह नहीं रहिसे, अपन दोस्त मन सन बाहर चल दे रहिसे, तेकर नाम से ओकर वीडियो नहीं बना पाए हूँ संगवारी हो। त घर वर में दिया जलात हूँ, माता मन में मढ़ाए हूँ। दिया बत्ती जला डरे हूँ संगवारी हो, अब चल खाना बनाहूँ मैं हा। बरमसी करेला अउ चना बनात हूँ संगवारी हो। ये दे काट के रख ले हूँ करेला ला, अउ चना ल भी भिगो के रख ले रहे हूँ सुबह कन के, भीग गे, ओकर लिए मसाला तैयार करके रखे हूँ। तेल गरम हो गए संगवारी हो, अब फोरन ला डालहूँ। जीरा डाले हूँ पहली, मेथी, हरी मिर्च, ये प्याज, अब करेला डालत हूँ संगवारी हो। अब चना ल डालहूँ। करेला ल पहले से डाले हूँ संगवारी हो, काबर कि ओला अच्छा से भूंजबे तब ठीक लगथे, नहीं तो फिर करू लागथे। अउ चना ह ज्यादा भुंजा जाथे त वो कड़ा हो जाथे, तेकर नाम से वो लेट से डाले हूँ। अब नमक डाल लेथों। सब्जी भुंजा के अब टमाटर डाल लेथों। टमाटर अच्छा से गल के संगवारी हो, ये दे अब हल्दी मिर्चा डाल लेथों। हल्दी मिर्चा, धनिया पाउडर। थोड़ा से पानी डालहूँ। अब चल एला भुंजान दे। सब्जी बन गे, अब धनिया पत्ती ल डालत हूँ। मसाला ल हरदी मिर्चा संग डाल ले रहे संगवारी हो, काबर कि लास्ट में धनिया पत्ती डालहूँ करके। त चल अब ये खाली करहूँ। ये खाली करके रख ले हूँ संगवारी हो। त आज के वीडियो में बस अतने बस संगवारी हो। मोर वीडियो लाइक करहू, चैनल ला सब्सक्राइब करहू, अउ वीडियो में कमेंट करके जरूर बताहू कि वीडियो कैसे बने हे। त मिलथन अगले।